इतलात वारे सूबाई वज़ीर शहजी इनाम मेमन चयो आहे त सिंध हुकूमत आबादियुनि खे बचाइण जो फ़ैसिलो कयो आहे। सेवण ऐं भान सईदाबाद खे बचाइण लाइ मंशू ढंढ खे कट हयो वियो। हैदराबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे शहजी इनाम मेमन चयो आहे त तेज़ हवा सबबि पाणी मंशू ढंढ खां मथे वञी रहियो हो, जंहिं करे बंद टुटण जो ख़तरो हो। हुन चयो आहे त सेवण तालको वधीक मुतासिर थींदो, 5 यूसियुनि खे ख़ाली करायो पियो वञे। झांगारा ऐं बाजारा बि पाणी जी लपेट में आहिनि। संदसि चवणु हो त सिंध में हेल ताईं 563 माण्हू फौत ऐं 22,000 ज़ख़्मी थी चुका आहिनि। 1.5 लख घर तबाह थिया आहिनि। माण्हुनि जो वॾो अंग रिलीफ कैंपनि में आहे। इतलात वारे सूबाई वज़ीर चयो आहे त बरसात ऐं ॿोॾ खां पोइ बीमारियूं पकिड़िजी रहियूं आहिनि। कोशिशि आहे त रिलीफ कैंपनि में सिहत जूं सहूलियतूं फराहम कयूं। शहजी इनाम मेमन चयो आहे त कच्छ जे इलाइक़नि जे मुतासिरनि खे बि रिलीफ कैंपनि में तरसायो वियो आहे। कच्छ जे इलाइक़नि जे मुतासिरनि लाइ धार कैंपूं नाहिनि कयूं। ज़िक्र कंदासीं कंबर शहदादपुर ज़िले में ॿोॾ खां बचाव लाइ समूरा वसीला कुतुब आणण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। पीपल्स पार्टी MPA फरियाल टालपुर जी सदारत हेठि नऊं देरो हाउस में अहम इजलास थियो आहे। इजलास में सैयद काइम अली शाह, नासिर हुसैन शाह, इम्तियाज़ शेख, सोहेल अनवर सियाल ऐं ॿियनि शिरकत कई आहे। नादिर मक्सी, आमिर ख़ान मक्सी, बुरहान ख़ान चांडियो ऐं कमरदीन गोपांग बि इजलास में शरीक थिया। ॿोॾ सटियल इलाइक़नि जी बहाली लाइ गॾियल हिकमत अमली तहत कमु करण जो फ़ैसिलो कयो वियो। उन मौक़े ते पीपल्स पार्टी MPA फरियाल टालपुर जो चवणु हो त ॿोॾ मुतासिरनि जी हर सूरत में मदद कई वेंदी। फोकल पर्सन उमरकोट सूबाई वज़ीर सैयद सरदार अली शाह ढोरो नारो पहुची पाणी जे कुदरती लंघन जो दौरो कयो आहे। उन मौक़े ते सूबाई वज़ीर सैयद सरदार अली शाह चयो त ढोरो नारो समूरी सिंध पाणी जी लपेट में आयल आहिनि। उमरकोट ज़िले जा केतिरा इलाइक़ा पाणी हेठि आयल आहिनि। नवाब शाह, सांगड़ समेत ॿियनि ज़िलनि जे पाणी नारा केनाल में छोड़ थियण सबबि उमरकोट में पाणी जो दबाव वधी रहियो आहे। असांजी पहिरीं कोशिशि आहे त पाणी नेकाल जा कुदरती लंघ बहाल करायूं। उन चयो त साबू समेत ॿियनि इलाइक़नि मां पाणी नेकाल नाहे, कुदरती लंघ बहाल कराए रहिया आहियूं। ढोरो नारो ऐं साबू खां पाणी भिटनि में छोड़ करे सघिजे थो, जीअं ॻोठनि ऐं ज़रई ज़मीन मां पाणी नेकाल थी सघे। पाणी जो मुस्तक़िल हल ई असांजो बचाव आहे। सूबाई वज़ीर सैयद सरदार अली शाह वधीक चयो त ढोरो नारो ॿोॾ मुतासिरनि जूं शिकायतूं बिल्कुलु जाइज़ आहिनि। ख़ासि रिलीफ फराहम न करे सघिया आहियूं, पोइ बि कोशिशि जारी आहे। समूरे मुल्क में ॿोॾ सबबि रस्तनि में रुकावटूं आहिनि। जल्द सामान मुस्तहकनि ताईं पहुचाईंदासीं। ज़िक्र कंदासीं सामारे वेझो नीगरी ॿोॾ जे पाणी में ॿुॾी फो थी वई आहे। ॻोठ रईस गुलाम रसूल धोकाई में बरसाती ॿोॾ जे बीठल पाणी में 5 साला पूनम कोहली ॿुॾी फो थी वई आहे। वारसनि जो चवणु आहे त ॻोठ जे ॿाहिरां 4 खां 5 फीटनि ते बरसाती पाणी बीठल आहे, जेको इंतिज़ामिया खे बार बार निशानदेही करण बावजूदि नाहे कढाए सघियो, जंहिं सबबि हीउ वाक़ियो पेश आयो आहे। ॿिए तरफ़ लाश घर पहुचण ते घर में कोराम मतल आहे। ज़िक्र कंदासीं ठुल में नीगर बरसाती पाणी में ॿुॾी फो थी वियो आहे। मज़ारी खान लाशारी जे रहवासी नीगर खे बेहोशी वारी हालत में इस्पताल खणाया आया। तालका इस्पताल ठुल में डॉक्टर मौजूदु न हुअण करे 6 साला इलियास पुट शोबान लाशारी तड़पी तड़पी दम ॾेई छॾियो। ओॾां फो थी वियल मासूम नीगर जे घर में कोराम मतल आहे। ख़बर शामिल कंदासीं वारह में गुज़िरियल ॾींहुं पाणी जे तेज़ वहकिरे में ॿुॾी वियल नीगर जो लाश हथ कयो वियो आहे। ॻोठ अली हैदर गांशो में नीगर हसनैन जो लाश ॻोठ बारेजा खां हथ आयो आहे। वारसनि जो चवणु हो त नीगर रोड खे कट ॾियण खां पोइ पाणी जे तेज़ वहकिरे में ॿुॾी वियो आहे। नीगर जो मढ़ ॻोठ पहुचण ते घर ऐं इलाइक़े में सोग वारी सूरत हाल आहे। ख़बर शामिल कंदासीं ठारूशाह में बरसात मुतासिर कैंपनि में गेस्टो सबबि वधीक 1-2 सालनि जी नीगरी शाहिदा दीअ दीदार सोलंगी फो थी वई आहे। 1 महीने दौरान गेस्टो सबबि फोतियुनि जो अंग वधी 23 थी वियो आहे। भरपासे जे इलाइक़नि में बरसाती पाणी नेकाल न थियण करे केतिरियूं बीमारियूं वबाई सूरत अख़्तियार करे वयूं आहिनि। अॼु ठारूशाह जे हरिपुर गर्ल्स कॉलेज में क़ाइम बरसात मुतासिर कैंप में गेस्टो सबबि वधीक 2 सालनि जी नीगरी शाहिदा सोलंगी फो थी वई आहे, जॾहिं त 1 महीने दौरान गेस्टो मलेरिया सबबि फोतियुनि जो अंग 23 थी वियो आहे। रहवासियुनि मुतालबो कंदे चयो आहे त टीमूं मोकिले वधीक जानियूं ज़ाया थियण खां बचायूं वञनि। अहमदपुर में गेस्टो सबबि नीगरी हयाती विञाए वेठी आहे। ॻोठ पलीजा में नाहिद सप्रियो जे 7 वरनि जी न्याणी मीरां सप्रियो गेस्टो विघे फो थी वई आहे। उन सिलसिले में ॻोठाणे अकरम शेख जो चवणु आहे त तूफ़ानी बरसातुनि खां पोइ इलाइक़े जे बासरनि ॻोठाणनि फसलनि जो पाणी छोड़ करे रस्ता बंदि करे छॾिया। लाॻीतो शहरनि सां राब्तो कटियल आहे। गेस्टो विघे नीगरी फो थी वई आहे। हुन चयो आहे त केतिराई मर्द औरतूं ऐं ॿार मर्ज़ में मुब्तला आहिनि। पंहिंजी मदद पाहण तहत कोशिशूं कयूं पिया। हिन वक़्त ताईं सिहत खाते जे इख़्तियारनि को तहरीक नाहे वरितो।